सुंदर डान्स दोन्याच्या झाला देव बरे करू मागच्या पुढे त्याला बसप्पा खेळा असा एका उदा हांगा हाडून दवरा बसप्पा लागीं मागता पाळ्याची असा ते हांगा हाडून दवर आणि हो जो आसा केळबाय सॉरी बेताळ सांस्कृतिक मंडळ श्री बेताळ सांस्कृतिक मंडळ यांचे पथक घोडामळणी बसप्पा लागीं मागता की तांच्यांनी उदक हांगा हाडून दवरचें जेणे करून तांकां गैरसोय जावची न्हू आता जी फुगडी घातली ती श्री दामोबाब वेलफेअर मंडळ फोंडा सेल्फ हेल्प ग्रुप ही घोडामळणी आज हांगाची घोडामळणी पळया फाल्यां साखळेची घोडामळणी
सगळ्या गावात त्यांनी बंदी केल्लो आसा. उदक ती स्वर्ण नगरी ह्यो आसा पैंगीणचो टिटो स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब पैंगीण. कल्चरल क्लब पैंगीण काणकोण तुमच्या म्हाका सादर करता कला कोणाच्या घडामोडी एक तिसऱ्या पदार्थाच्या घडामोडी सादर करता. आपली कला सादर करपाक आमच्या मुखार सादर करता. बरोबर
बघा जरा हांगाच जाम जातले घोडे त्यांचा जाणटे नेणटे सगळेजण आसा ते फटकार व्हडलो ग्रुप जावन आसा तेंचो श्री पायल देव शिगमोत्सव समिती सांगली कसं न्हू आता फोकस दवर तूं आनी पुढे येऊन जाय ॲक्च्युली चला चालू करा श्री पायल देव शिगमोत्सव समिती सांगली किती ना हे मला पिछोडे ती चालते किती स्टार्ट शिगमोत्सव समिती सांगे यांच्याकडे परत एकदा विनंती करता तुम्ही आपले कला हांगा बेगीच्या बेगीन सादर करची पहिले बाटली आले घाटचं व्हिडिओ बंद करतो बघता पुढे काळो का ना समिती